GH जे प्लेटफॉर्म ते असां इहो ई मुतालबो था कयूं त असांजो जेको रिस्क अलाउंस जेको बंदि कयो वियो आहे उहो बहाल कयो वञे। छा असां रिस्क ते हरदम असां आहियूं, कहिड़ी बि बीमारी हुजे उनमें असांजो LHW LHS सभ खां पहिरें अॻु में हूंदियूं आहिनि। कहिड़ी बि बीमारी आहे LHW हलो बाबा हेॾे वञो हीअ कमु करे अचो। छा असां रिस्क ते न आहियूं? जंहिंमें TB थी थिए या ॿियो को थिए तो कोरोना हुई उनमें सभिनि खां पहिरें असांजूं LHW उहे हुयूं इनवॉल्व। जेकी NGOs अचे थी उहा बि LHW खां सवाइ काॾे बि नथी वञे। पोलियो हुजे मीज़ल्स हुजे जेकी बि हुजे उहे असांजी LHW असांजा ॿाहिरि असांजा जेके वैक्सीनेटर पैरामेडिकल स्टाफ असांजा ॾाक्टर सभु गॾु आहिनि। ऐं जेकी असांजी नियाणियुनि सां जेको ज़ुल्म कयो वियो जेको उन्हनि खे उते जेको ज़लील कयो वियो आहे, छा पंहिंजो हक़ वठणु ॾोहो आहे? असां पुरअमन एहतिजाज करे रहिया हुआसीं। पुरअमन एहतिजाज ते छा एतिरो ज़ुल्म कयो वेंदो आहे त उते पाणी हारिया वञनि, उन्हनि ते लठबाज़ी कई वञे, उन्हनि जा कपिड़ा फाड़िया वञनि। छा इहा असांजी सिंध जी सकाफ़त आहे? असांजी सिंध जी सकाफ़त इहा आहे त असांजी नियाणियुनि खे हिते जेके बि ईंदा आहिनि खून हूंदो आहे तब बख़्श कया वेंदा आहिनि। नियाणियुनि खे वठी अचिबो आहे, उन्हनि खे रवा पाराया वेंदा आहिनि, उन्हनि खे अजरक पाराया वेंदा आहिनि या उन्हनि खे ईअं ज़लील कयो वेंदो आहे। असां बिलावल भुट्टो साहिब खां इहा ई गुज़ारिश कंदासीं, अर्ज़ु कंदासीं त बिलावल साहिब तव्हां छो ख़ामोश आहियो? तव्हां ॻाल्हायो, असां नियाणियुनि जे लाइ उथो, तव्हां उते चओ, उते ॻाल्हायो। असां नियाणियुनि जी तव्हां न कंदो त ॿियो केरु हेल्प कंदो? तव्हां ई ॻाल्हाईंदो, तव्हांखे ॻाल्हाइणु खपंदो। असां नियाणियूं जेके रोडनि ते वेठियूं आहिनि, तव्हांजी माउ जो ख़्वाबु हो, मोहतरमा साहिबा जो ख़्वाबु हो त हीअ जेके असांजो जेके लेडी हेल्थ वर्कर आहिनि इहे घर घर वञी ऐं माण्हुनि खे सिहत जी सहूलियत ॾियनि थियूं। तव्हां चवंदा आहियो त जॾहिं बि मां LHW खे ॾिसंदो आहियां त मूंखे पंहिंजी माउ यादि ईंदी आहे। छा अॼु तव्हांखे पंहिंजी अमड़ यादि नथी अचे? छा तव्हांखे पंहिंजी अमड़ जो उहो ख़्वाबु नथो नज़र अचे? हीअ नियाणियूं ही तव्हांजूं भेणियूं माण्हू रोडनि ते वेठियूं आहिनि, उन्हनि खे मारियो वञे थो। मां तव्हांखे इहा ई गुज़ारिश कंदसि सिंध हुकूमत खे, सैयद मुराद अली शाह खे चवंदमि हू हुते वेठा आया आहिनि। जॾहिं बि असांजो एहतिजाज थियो आहे त छा हू आया आहिनि? बिल्कुलु न आया आहिनि। हिते ॿियनि जा एहतिजाज थियनि था उते ख़ामोश हूंदा आहिनि, उन्हनि वटि लड़ी वेंदा आहिनि। छा असां सिंधी त न आहियूं उन्हनि जूं माऊं भेणियूं जो उते नथा अचनि? मां गुज़ारिश कंदसि हुकूमत खे असां रिस्क अलाउंस बहाल कयो वञे, न त असां ॿी सूरत में अञा रोडनि ते निकिरंदासीं। पोइ भली जेको थियणो आहे असां उहो कंदासीं, भली असांखे पोइ गोलियूं लॻनि या फायूं ॾियनि, असां हाणे क़दम पोइ हिते न हटाईंदासीं। महिरबानी।